एक दफा हमारे यहाँ भी ऐसा एक केस था, तो वो आमिर साहब जो है वो हाजिर कर रहे थे, वो हाजिर नहीं हो रहा था। तो कहने लगे कि पहला तावीज़ अफरार हो, नहीं काम हुआ, दूसरा तीसरा भी खत्म हो गया, अब एक नया लिखना पड़ेगा, तो स्याही और कुछ खुशबू ला। मैं उठकर गया अपने घर, साथ वाले घर थे के साथ भाई के घर। तो जब मैं आया खुशबू लेकर, तो हाजिरी हो चुकी थी, और वो पूछ रहे थे कि तूने इतनी लेट क्यों किया, क्यों नहीं आता था, कि हमें मुझे हमारी अमीर साहब से शर्म आती थी। वक्त पे हमें काम तो इतना जाता है, तुझे उससे वो शर्म नहीं आती कि बच्ची को तंग करता है और मुझे देखकर तुझे शर्म आती है। कहता बोली साहब मैं कसम खाता हूँ कि आइंदा नहीं हो। फिर आराम आ गया। कुछ चंद माह के बाद फिर दौरा पड़ा, फिर वही आमिर साहब आए, तो उसने अपना नाम पहले ने ज़हूर हुसैन बताया था। फिर उसको बुलाया, उसने कहा जी मैं तो उसी तरह से तबलीगी जमात में गया हूँ, मैं बंदूक खेल रहा था, अब आपने बुलाया तो मैं आ गया हूँ, ये जो है ये चूड़े हैं, ये नहीं मैं नहीं। और बाकी वो जो आते जाते फिरते तो रहते ना। वालदा मुझे बता रही थी कि मैं तहज्जुद पढ़ रही थी, तो बिजली थी गई हुई थी, लालटेन जलाई थी, तो कभी तो बत्ती वो इतना ऊंचा कर दिया, कभी फिर बिल्कुल ही नीचे गिरा। मुझे कुछ वैसे डर तो आया, लेकिन मुझे पता था कि ये जोर से नहीं फिर रहा है, जिससे जोर से आता है बड़ी खुशबू आती होती है, दूसरे आते तो बदबू होती है, तो खुशबू थी। कहते मैं दूर का सलाम फिर मैंने कहा कि अच्छा मैं अमीर ने शादी है, बस फिर बस ठीक है चला गया। गैर मुकदरी का तो मकसद ये है कि इनके पास हम कहते हैं कि अगर तुमने क्यास ही करना है रूह को, तो उसकी क्यास करो फरिश्तों पर जो आलमी हमल के मखलूक है, उनको इस पर जिस्म पर क्यास करने की क्या जरूरत है। तो ये तो आम लोगों के बारे में बात थी। अब शुहदा का मुकाम उससे भी बुलंद है। फरमाया वला तक़ूलू लिमन युक़तलु फ़ी सबीलिल्लाहि अमवात, ये ना कहो जो कत्ल किए गए अल्लाह के रास्ते में कि वो मुर्दे हैं। अब देखिए अवाम में ये धोखा देते हैं कि जी मौत के कायल ही नहीं, हालांकि हम मौत के बाद हयात के कायल हैं, मौत के पहले कायल हैं। यहाँ भी युक़तलु जब हुआ तो मौत आ गई या नहीं आई, और कुल्लु नफ्सिन ज़ायक़तुल मौत का वादा पूरा हो चुका या नहीं हुआ। मैं मुजफ्फरगढ़ के अड्डे पर बैठा था, गर्मी की छुट्टियां थी, कहीं जाना था, तो 2-3 आदमी तो देख रहे थे मुझे, फिर आगे उठकर आप अमीर साहब हैं मेरे, हम भी स्कूल टीचर हैं, तो चिल्ला लगा कर आए और तबलीगी जमात में। तो रास्ते में एक बस में गया तो एक मौलवी साहब ने हमें बड़ा तंग किया कि ये जो फज़ाइल दूसरी किताब है शब्द सब की, ये कुरान के खिलाफ है। कुरान में जब साफ है कि नबी फौत हो चुका और ये कहते हैं कि नबी जिंदा, तो वो हमें बार बार कुरान दिखाता था और एक आयत दिखाता था इन्नका मय्यतुन व इन्नहुम मय्यतून। तो कहते हम तो खैर उसे यही कहते रहे कि शेखुल हदीस को कुरान आपसे ज्यादा आता था, लेकिन हमारे अपने दिल में उसने एक वसवसा डाल दिया है। तो हमने पहचाना कि आप अमीर साहब हैं, चलो आपसे पूछ ले, तो क्या इस आयत पर हमारा ईमान नहीं है? तो ये जो लिखा कि इसका माना है कि हजरत फौत उसके, यही झूठ है, गलत है। तो वक़ूए मौत का जिक्र कुरान पाक में सिरे से नहीं हो सकता, न है, न हमारी वक़ूए मौत का जिक्र है, न नबी पाक की वक़ूए मौत का जिक्र है कि अल्लाह ने माजी के सीगे से फरमाया कि मेरा नबी फौत हो चुका है। हम जो इस तौरात को जाली कहते हैं, उसकी सबसे बड़ी पहली दिन हम यही देते हैं कि इस तौरात में मूसा अलैहिस्सलाम की वफात का जिक्र है। चुनांचे आखिरी बाब शुरू यहाँ से होता है, सो मूसा मर्द खुदा मुआद की सरजमीन में फौत हुआ और वहीं बैत फौफूर के मुकाबले से दफन कर दिया गया। बनी इसराइल कई दिन मूसा का मातम करते रहे, पर आज मूसा की कब्र भी किसी को याद नहीं रही। तो यही दलील हम देते हैं कि ये बातें मूसा अलैहिस्सलाम तो नहीं लिख सकते थे। तो वक़ूए मौत ना कुरान से साबित है ना हदीस से साबित है कि हज़रत ने फरमाया हो कि 5 दिन हो गए हैं मैं फौत होकर कब्र में दफन हो चुका हूँ। ऐसी कोई हदीस दुनिया की किसी किताब में मौजूद नहीं है। तो रहा इन्नका मय्यतुन व इन्नहुम मय्यतून वाला मसला, इसमें वादा मौत है, जिस तरह हमारा भी कुरान में वादा मौत है, कुल्लु नफ्सिन ज़ायक़तुल मौत। अब जिनके हाथों में हम मरेंगे वो हमारी मौत का जिक्र करेंगे, तो मौत मर गया।
اسی طرح حضرت کے وقوع موت کا ذکر صرف خطبہ صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ عنہ ہے. پہلے دن بخاری شریف ہے اس میں میرے خیال یہ انہوں نے آپ کو دھوکہ دیا ہے. تو اس کا وقوع موت جو ہے وہ صرف خطبہ صدیق سے ثابت ہے اور کسی نہیں. 5 ستاروں سے رہی یہ آیت میں اس کو سمجھے کہ اس وقت آپ زندہ بیٹھے ہیں یا مردہ ہیں. ان سے میں نے پوچھا جی زندہ ہے. میں نے کہا اس زندگی سے پہلے کی حالت کو قرآن نے موت قرار دیا ہے. کیف تکفرون باللہ وکنتم امواتا فاحیاکم. تو پہلی حالت موت تھی نا, اس کے بعد اللہ تبارک و تعالی نے حیات عطا فرما دی. تو اس موت کے بعد یہ حیات ہے نا. اسی طریقے سے جو اگلی موت آئے گی اس کے بعد اللہ تعالی نے حیات عطا فرما دی ہے. تو میں نے کہا اب میں آپ پر بیٹھا پڑتا ہوں کون تم امواتن تم مردے ہو, کون تم امواتن تم مردے ہو, اور میں کہوں کہ دیکھو قرآن سے ثابت کر دیا کہ تم سارے مردے ہو, تو یہ بات مان جاؤ گے؟ یعنی کہ نہیں ہم تو زندہ ہے نا. وہ تو پہلی حالت تھی, اس کے بعد اس وقت ہم فاحیاک ان کے مستحق ہیں کہ اللہ نے ہمیں زندہ کر دیا. تو میں نے کہا یہ قرآن کی آیت کیا پتہ میرا کل تو واتن برحق ہے, لیکن میں اب بے موقع استعمال کروں گا نا آپ کو مردہ ثابت کرنے کے لیے, جبکہ بالکل بے موقع. تو میں نے کہا اسی طرح جس طرح اس موت کے بعد اللہ نے یہ حیات عطا فرمائی, اسی طرح اس موت کے بعد اللہ تبارک و تعالیٰ حیات عطا فرماتے ہیں. یہ آیتیں تو ان کو سنائیں جو موت کے آنے کے قائل ہی نہ ہو, اور جو موت آ گئی تو یہ وعدے پورے ہو گئے. کل نفس ذائقۃ الموت انک میت وانہم میتون. اس لیے اس کا ہم انکار نہیں کرتے, یہ لوگ غلط بیانی کرتے ہیں. تو میں نے کہا انہوں نے عوام کو یہ یاد کرا رکھی ہے, تو ہم تو دعا کرتے ہیں کہ یا اللہ ان کو اس کا صحیح معنی بھی آ جائے, آپ بتا بھی نہ جائیں نا. وہ کہتے ہیں کہ ایک بابا جی اس تنجے خانے میں بیٹھے اونچی اونچی دعائیں پڑھ رہے تھے, اللہم ارحنی رائحۃ الجنہ ولا ترحنی رائحۃ النار. بیچارے طالب علم باہر کھڑے تھے, بابا شاید وضو کرنے بیٹھ گیا, انہیں پتا تھا کہ یہ ناک میں پانی ڈالتے وہ پڑی جاتی ہے. تو جب بابا جی باہر نکلے تو انہوں نے پوچھا بابا جی وضو کر لیا ہے؟ کہ وضو کہاں, استنجا کیا ہے. بڑا استنجا کیا چھوٹا, تو بڑا کیا ہے. کہ دعا کون سی, مجھے پھر سنا دی, اللہم ارحنی رائحۃ الجنہ ولا ترحنی رائحۃ النار. تو بابا جی دعا تو آپ کو یاد ہے, لیکن افسوس یہ ہے کہ آپ کو دعا کا سراغ بھول گیا ہے کہ کس سراغ پر پڑھنی تھی. جہاں آپ کا دل آتا ہے وہیں آپ پڑھنا شروع کر دیتے ہیں. تو یہی حال ان کا ہے. ہم یہی دعا کرتے ہیں کہ یا اللہ اگر ان کو ایک آیت یاد ہو گئی ہے انک میتون وانہم میتون, تو یہ بابے کی طرح جہاں دل آتا ہے پڑھنا شروع کر دیتے ہیں. یا اللہ ان کو اس کی سمجھ بھی عطا فرما دے کہ یہ کس موقع پر پڑھنی ہے اور کس موقع پر